बटे दफा मैसेज आयो सी मजलिस पढ़ो लेकिन टाइम न हो इलाही टाइम खां वठी उनजी मोहब्बत प्यार मां ये चवंदो आ जडे सैयदा ड्यूटी हणंदी उन डी हाज़िरी थी पढ़ण वारो भी उन डी इंदो जेंदी साइण दावत दींदी बुधण वारो भी मजलिस में तडे इंदो जडे बतूल घुराईंदस मां त ये चवंदो आ त ता सब मेहमान बानिन जा नायो हुसैन दी मां ज़हरा ऐ पिनंदा भी बिस्मिल्लाह सी हयाती सी मां ये चवंदो आ पिनंदा भी मुंजी साइण खा कंदा उहा साइण नियत ॾिसंदी आ हैसियत न दौलत न रंग न नस्ल न ज़ात न कबीलो न बीबी ॾिसंदी आ मुंहिंजे पुट जे तॾे ते मोमिन नियत कहिड़ी खणी जहिड़ी नियत सां ईंदो साइण ओतिरो अता कंदसि हाणे जे राज़ी हुजो त ॿ टे जुमिला फ़ज़ाइल जा पढ़ो सही मां तव्हांजे हिन वाकिराणे शहर उहे ते मां सॼो इलाइक़ो पढ़ियो आहे सभु चेहरा मूंखे ॼाणनि था पिया मां हर मजलिस में चेहरा ॾिसंदो आहियां लेकिन हिन जाइ ते मां पहिरियों दफ़ो मजलिस आयो आहियां त दिल चे दी मजलिस पूरी पढ़ो न सही ओ रहमान अल्लाह हुआ वो रहीम खालिका वो करीम खालिका उन अल्लाह जो बंदे सां वाइदो थियल आ बंदा तू झुकंदे तभी रिस्क ॾींदो माए हाय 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 मां समझो ता थकजी पिया पर मूंखे त ईअं थो लॻे त मजलिस ही हाणे शुरू थी साईं दियो दवार बंदा झुकंदे तभी रिस्क ॾींदो माए न झुकंदे तभी रिस्क ॾींदो माए जेको ॾींहं में 5 दफ़ा अल्लाह के सजदो करे अल्लाह उनखे ही रिस्क ॾींदो आ जे पूरी जिंदगी उनखे सजदो न कयो आ अल्लाह उन जो ही रिस्क बंद न कयो तां जे ॻाल्हायो आखिर ताईं त जुमिलो पढ़ा ओ एडो रहमान अल्लाह हुआ जेको मुसलमान के भी खाराइंदो आ त काफर के भी खाराइंदो हाय हाय ओ एडो रहमान और रहीम अल्लाह हुआ जेको मूसा जेड़े नबी के भी खाराइंदो आ त फिरौन के भी खाराइंदो ओ एडो रहमान और रहीम अल्लाह हुआ जेको जवान इब्राहिम के भी खाराइंदो आ त निमरूद के भी खाराइंदो आ मां हिकिड़ो जुमिलो पढ़ी वञा न नज़ादारनि जी दिल ठरी पवंदी मूसा अलैहिस्सलाम चयो न मालिक ए फिरौन तो जे मां खुदा आहियां जिंदगी मां ॾींदो आहियां मौत मां ॾींदो आहियां सेहत मां ॾींदो आहियां बीमारी मां ॾींदो आहियां औलाद मां ॾींदो आहियां रिस्क मां ॾींदो आहियां मौत जिंदगी मां ॾींदो आहियां इन जो रिस्क बंद करे इनखे ख़बर पए त खुदा हे नाहे तू आ तौहीद जो आवाज़ है वाह मूसा ओ बंदो थियण भुलजी वियो आ मां खुदा थियण भुलजी हाय सदके साईं सदके मौला जिंदगी दराज उन रहमान अल्लाह बशयूं कीमती बनायूं जवार बशयूं कीमती ते घर पे बनाया थे एक बैतुल्लाह है बियो अहल बैत एक बैतुल्लाह है सही बियो अहल बैत अल्लाह तुझे एक मुंहिंजो घर बियो अहल बैत मालिक तुझो घर किथे आ अल्लाह तुझे मुझे घर जी निशानी आहे सर न हले बाबा ज़ुबान हले अली जो मुरीद सर हलाए ऐं ज़ुबान न हलाए त अरमान लॻंदो हा मौला गवाह अल्लाह तुझे मुझे घर जी निशानी आहे बंदा मां ख़ल्क़ कयो थमाए अकल ॾिनो थमाए अखियूं ॾिनियूं थमाए कन ॾिना थमाए बुध भी ॻाल्हाए भी ॾिस भी पेर ॾिना थमाए पंधु कर
इन ज़मीन ते मुझो हिकु घर आ कमरो हिकु आ निशानी इया तस चोटी खां वठी ज़मीन ताईं कारी चादर पातल तस अचो बाबा कारी चादर पातल तस मोमिन सफर कयो सिंध जी ज़मीन ते को एड़ो घर नजर ना आयो जेके कारी चादर पातल हो पंजाब वयो उते ही नजर ना आयस बाबा सिंह बलोचिस्तान वियो उते ही नजर ना आयस पाकिस्तान रुलियो उते ही नजर ना आयस ईरान वयो उते ही नजर ना आयस इराक वयो शाम वयो तुर्की वियो वरी जडे हेडे वियो फ्रांस जर्मनी कनाडा अमेरिका इटली एडे ही नजर ना आयस साईं पीरल शाह साईं जडे पासपोर्ट बनाई वीजा लगराई जहाज में वेठो मोमिन कराची मां सफर कयो सऊदी वियो अल्लाह जे हरम में वेओ डिठई कमरो हिका जेके चोटी खां वठी ज़मीन ताईं कारी चादर पातल है मालिक तुझो घर गोले वरतो से तुझो घर आ मक्के में यानी जेके कारी चादर पातल होजे उहो बैतुल्लाह है मां पांजे ज़बान में चवा ज़ाकिर शाह पांजे ज़बान में चे मालिक तुझे घर जी निशानी इया है जेके कारा कपड़ा पातल होजन उहो बैतुल्लाह है ओ मुसलमानो शियन ते फतवा न हणदा कयो असा 2.5 महीना कारो लिबास पाईंदा हूं अल्लाह जो घर साल कारो लिबास या अल्लाह तो जे मुझे घर जी निशानी इया है जेंदे मथा कारी चादर होजे से वो बैतुल्लाह है मोमिन गोले वर तो मक्के में अल्लाह जो घर आ जेके कारी चादर पातल है मालिक इयो बैतुल्लाह है हाने बुधाए त अहल बैत केड़ा आहिन हाय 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 मालिक हाने बुधाए त अहल बैत केड़ा आहिन त अल्लाह तुझे अहल बैत जी बे सागी निशानी आ केड़ी जी बैतुल्लाह जी निशानी आ बैतुल्लाह जे मथा कारी चादर है हाने दुनिया ते नजर कर मालिक होजे तो मां भी अहल बैत होजे तो मां भी अहल बैत होजे तो मां भी अहल बैत तू सजी रात दाद दे तुजो दाद थोरो आ ज़ाकिर शाह जो जुमलो वजनी आ तौहीद जो आवाज तो जे अहल बैत जी भी सागी निशानी आ जी बैतुल्लाह जे मथा कारी चादर उहो मुझो घर हाने दुनिया ते नजर कर जेके बतूल जे चादर जे हेठा हिन उहे अहल बैत हाय हाय या अहल बैत उहे थई जेके बतूल जे साईं चादर जे हेठा ये सब पढ़ियल लिखियल कौम वेठी आ मुझे सामने ये बतूल जे चादर जे हेठा केर हाय सरदार द्वार केड़ा सरदार एक नबिन जो सरदार हाय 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 मां हितां जे मजलिस जे करे कराची खां लियो रात कराची मजलिस पढ़ियन रस्ते में सफर कयो आ मजलिस पढ़ियन हिते पहुतो आया थकियल भी ॾाढो आ लेकिन मां ज़िक्र सां कॾहिं कंजूस साहिब न कई आहे मां इन जे करे चवंदो आहियां ख़बर न आहे त मजलिस कहिड़ी आख़िरी ज़िक्र सां कंजूस साहिब न वञे मुंहिंजी दिलि चए थी मां मजलिस पूरी पढ़ां तवजो आहे सही मौला तव्हांजी ज़िंदगी दराज़ चादर ज़हरा जे हेठा केर सरदार हिक नबिन जो सरदार एक वलिन जो सरदार एक जन्नत जे औरतन जी सरदार द्वार अल्लाह बख्श ब जवाना ने जन्नत जा सरदार हाने जुमलो पढ़ा जे जागो था ए बतूल जे चादर जी वसत केतरी आ जो सरदार अंदर अची आ हाय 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 सुभान अल्लाह सरदार अंदर अची आ ए जड़े सरदार बतूल जी चादर जे अंदर आया ना उन दी ब कसीदा पढ़िया ब कसीदा एको फर्श ते बियो अर्श एको मोहम्मद पढ़ियो आ बियो अल्लाह पढ़ियो
जे ता मुझा सोजी थियो तो जाकिर शाह जो बई कसीदा पढ़े मां सुरीलो ना आया जो मां सोजी न रखे हाँ सही पर जे ता मुझा सोजी थियो तो मां बई कसीदा पढ़ाऊं सही कसीदा पहिरियों कसीदो मुस्तफा पढ़ियो केड़ो कसीदो कायनात जो रसूल फरमाए दो अल्लाह हिनन जो गोश्त मुंह जो गोश्त हिनन जी रूह मुंह जी रूह हिनन जो खून मुंह जो खून हे मुंह जा थई मां हिनन जो आया जेको हिनन सा मोहब्बत करे उन सा तू मोहब्बत कजा जेको हिनन सा दुश्मनी रखे उन सा तू दुश्मनी रख जा हे मुंह जा थई इयो ही त लफ्ज़ मां हिनन जो आया ए मुस्तफा कसीदो पढ़ियो फर्श ते साईं बियो कसीदो वरी अल्लाह अर्श ते पढ़ियो तौहीद केड़ो कसीदो पढ़ियो तौहीद जो आवाज है फरिश्तो हाय हाय जमीन ते नजर रखे मालिक किथे चादर ज़हरा जे मथा दिसो इते बुधो मो अल्लाह जी गाल मालिक केड़ी गाल तौहीद जो आवाज ही आदम जो तसव्वुर ही हवा जो ख्याल है मूसा है असा है दरियाए नील है इब्राहिम है बा है इस्माइल है छुरी है दुम्बो है ईसा है सूली है याकूब है रुअन है यूसुफ है हुस्न है ताज है तख्त है शाही है जुलेखा है अर्श है फर्श है पहाड़ है लो है कलम है जन्नत है जहन्नम है इंसान है हैवान है पखी है परिंदा है जिंदगी है मौत कायनात जी काई शे न बनाया जे बनाया इनन जे सदके जेके चादर ज़हरा जे हाय हाय सदका सदका सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह ता जियंदार वज़ादार ताजादार जियंदार ताजा बेड़ा जी वसंदार ए जेको कुछ बनायो आ इनन जे सदके जेके चादर ज़हरा जे जिब्रील पूछा तो करे मालिक केर हिन साईं जिब्रील तो पूछे मालिक केर मां इते मजलिस चुपड़ा मां मिसाल दे मां इते मजलिस चुपड़ा मेंबर पढ़ांदो ना बाहरी सूबे जो मानो जे बलोचिस्तान जो ते गेट ते भी पूछा करे केर थो पढ़े पियो ता जो सैयद जाकिर हुसैन जा हिंगोर जावार पर जे जवार अली गुल होता भी पूछे त केर थो पढ़े पियो हाय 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 जे समझो आ उनके सलाम ता चोंदो साईं के फोन बे तहां कई अज वरी सुन्याणो ही न था केर तो पढ़े पियो गाल सोचण जी ई आहे कोई बियो पुछे हा त भली पुछे हा पर जिब्रील तो पुछे मालिक केर हिने हाय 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 तौहीद जो आवाज जदो जिब्रील न तो सुनाने हे तो वो दराज ते दी में 10 दफा नहीं चोंदो आमा यतीम आ मिस्कीन आ असीर आ दर्जी आ नौकर आ हाय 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 दर्जी आ नौकर आ चकी हलाइंदो आ झूलो झुलाइंदो आ लिबास जन्नत मां खणी विंदो आ इन दरवाजे ता तो उथंदो ही ना आज पुछेंदो त केर तो तुंजो कसमा मुके एक नूर नजर इयाई गाल त लतीफ सरकार दुनिया के समझाई है हसई बेट जे घोट लतीफ इयाई गाल त दुनिया के समझाई आ त हे हकीकत में आहिन हिक पर बियाई वारन बकया हे हिक नूर आ जिब्रील तो जे मालिक मुके हिक नूर नजर अल्लाह जो आवाज है जे नथो सुनाने त पो बुध हम फातिमा तो व अबूहा व बालुहा व बनुहा फातिमा है हा हा उन जो बाबो आ उन जो शोहर आ उन जा ब पुट रहन हाय हाय
हिकड़ो मां मिसाल दिया पांजे साइण जे अजमत ता सब पढ़े लिखियल विडायो कदरदान विडायो मस्तूर वडी पर्दादार औरत मस्तूर बाबा सी वडी पर्दादार एडी पर्दादार दुनिया छदे न स्पीकर ते ऐलान थींदो न फला जी धी जागो यार फला जी धी दुनिया छड़े वही है इन टाइम जनाज़े नमाज फला जी भेण या है न फला जी मां कदे के मस्तूर जो नालो खणी ऐलान न कंदन यानी एडी पर्दादार औरत मस्तूर एडी पर्दादार मां चंदो मस्तूर उन के जेबा जेका बुरके में होजे जेका हिजाब में होजे जेका पर्दे में होजे यानी मस्तूर एडी पर्दादारा जे जनाजे जो ऐलान सैयद नालो खणी ऐलान न थींदो आ लेकिन हिते अल्लाह तारुफी बतूल सादो कराए हाय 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 नालो खणी बतूल जो अल्लाह इते तारुफ तो कराए हिन जुमले जी जाकिर शाह के कीमत खपे मां स्पीकर दे दो जो पर पैसा न तहां जी दुआ खपे जे ता दुआ कयो त मां जुमलो पढ़ा ता मुखे दुआ कयो मां तहां के दुआ कया हिते अल्लाह बतूल सा तारुफ तो कराए फातिमा है उन जो बाबो उन जो शोहर उन जा ब पुत्र है मालिक बतूल सा तारुफ छो करायो थी अल्लाह तो दुनिया के दसे हे खानदान जमीन ते होजे न त खानदान रिसालत है ये अर्श ते होजे त खानदान ज़हरा है हाय हाय खानदान रिसालत है ये होते होजे त खानदान ज़हरा है मरकज़ा सैयद ऐ अल्लाह तो जे मां इनन के पाक रखे दुनिया जी जेका भी निजासत रिजसा इनन जे करीब न थी अची सही हाय सल्लल्लाहु अलैहि मोहम्मद दुनिया जी जेका भी निजासत सही रिजसा वो हिनन जे करीब न तो अची सके जाते हे हिन जते हे हिन उते निजासत नहीं एक बैतुल्लाह जो अहले बैत काबो बे पाक अहले बैत बे सही सही काबो बे पाक अहले बैत पाक लेकिन अहले बैत आई काबे में फर्क काबे जे तहारत जे लाए इब्राहिम के जी ताहिर बेती इब्राहिम तू मुझे घर के पाक रख अहल बैत जे लाए पाण चई हिनन के मां पाक रखियो हाय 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 हिन जुमले जो असर जैसी ताणी मजलिस हलंदी रहंदो जेको मां जुमलो पढ़न तो जाए काबो ओतरो पाक आ जितरी इब्राहिम में ताकत आ अहल बैत ओतरा पाक है जितरी तौहीद में ताकत आ सही अगे जुमलो पढ़ा जे राजी हो जाते अहल बैत है उते निजासत नहीं अकीदो पढ़ा जाए ये गाल जाकिर शाह जी बधी रखी हिन मोमिन खांडी ओ आखिर ताई सबनी जो अकीदो आहे ते 14 आहिन जिन अकीदो आ हथ मथे करे बुधाए अल्हम्दुलिल्लाह माशाअल्लाह ता सबनी जो अकीदो आ 14 आहिन न ओ बाजार में के सा जेड़ो न कंदो कर त तू मजलिस में ना आए हाय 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 तू मजलिस में ना आए तू हुसैन के न रुने तू हुसैन जो न्याज न खादो तू सबील न पीदी तू अलम थे ना आए हाय हाय
तू हुसैन जे मजलिस में ना आए मुखे गाजी जे अलम जो कसम हो पान न ईंदो हुन जो वाइदो चला जाते 14 हुंदा उते पली तो कदे बि न ईंदो। चोदा अल्लाह इन्हनि के पाक रखियो। दुनिया जी जेका भी निजासत इन्हनि जे करीब नहीं। शिया बख्तन वारो जो अहल बेत जो दर नसीब थियो। 3 दफा मुझे इमाम हुसैन जो मां गरीब थी आहे कोई जेको बीबी ज़ैनब जी चादर बचाए। आहे कोई जेको मोहम्मद जे धीअन के वतन पहुंचाए। आहे कोई जेको गरीब जी मदद करे। ज़ार मुके मिंबर जो कसम हर के आवाज बुधो आ जे पींगे में अली असगर बुधो आ ये के न बुधो। हाय पांजो पान के झूले का जमीन ते गिराए जदो बाबा गरीब न सड़ रहा अन्या तो तुझो असगर जिंदा है। दारला बख्शी डेरी मल खेमन में रोण जो आवाज बुलंद दियो मुझे इमाम खेमे जे दर ते आए फरमाइंदा ज़ैनब भेण रोण जो आवाज छा जो बुलंद। मौली साहब मौली साइण फरमाए दी जेड़े टेम खाड़ी गरीब सडरायो दी असगर के पींगे में आराम न थो अचे। हाय हाय मुझे इमाम फरमाए दो मुझे पुत्र मिलायो साइण रुबाब झूले जे मथा वठी आयस ये रुमाल हटाईस हर मातमी दी हाय। हुसैन जे दो असगर तोखे जो खणी हला न तीर हलाए सगने न नेज़ो खणी सगने न तलवार हलाए सगने न तू घोड़े ते सवार थी सगने। ए केड़ी जंग कने रोई जदो बाबा खणी पांडे हथन थे हल। हा हा बाबा मां एड़ी जंग कंदुस जे डाडी ज़हरा पासे ता तो खणी दाद न दे त मां रुबाब जो पुट ना हाय हाय मुझे इमाम फरमाए दो रुबाब मुके अली असगर तैयार करे दे। हाय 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 मां ताई खबर उन सगीर जो मसाइब मुझे ज़हन में न हो बस मां ये शुरू कयो ये ख्याल अची मां उन सगीर जो मसाइब शुरू किया जेके हुसैन डाढो रुनो। 5 मोमिन बैठा मदीने में पान में एक बे समसी गालियों पिया कंदा हुसैन मौला केड़े शहीद जे लाश ते ओखो थियो। हुजे पियो अली अकबर हुजे पियो जनाब कासिम हुजे पियो हजरत अब्बास हुजे पियो ओनो मोहम्मद एड़ा तुजो 5 6 इमाम आए चोंदा 6 इमाम खांदा पुछो चन मौला तू बुधाए तुजो डाडो हुसैन केड़े शहीद जे लाश ते ओखो थियो। फरमाइंदा अली असगर। मोमिन चोंदा मौला ओ तो सबनी मा नंढड़ो। फरमाइंदा जेडो नंढो हो तेडो मुझे डाडे खे रोवारी। मौला किया फरमाइंदा जे शहीद जे लाश ते मुझो डाडो अचे आना उन जो सर खणी झोली में रखे जेडे ओ आखिरी साह जी हिडकी वठे हान मुझो डाडो हेडे मां इन जी रूह निकरंदे न दिसा जडे अली असगर हाय हाय आखिरी हिडकी वरती या न हुसैन चयो मां मोह हेडे कया अली असगर नंढड़ा हथ बाबा जे दाढ़ी ते रखी दे तो बाबा बियों गालियों बाद में मुझो आखिरी सलाम हुजे। हाय हाय डाडो रोंदो अज मां ओखो मसाइब शुरू कयो मातमी अदादार मुझे इमाम जे दो रुबाब मुखे असगर तैयार करे दे। करबला जे शहीदन जे माउन जे हौसले ता मां कायनात कुर्बान कया। मां एक कपड़े जो टुकुर खयो ज़ार से एक हीय पट्टी बनाई अली असगर के हिते बने तुडी हाय ना बाबा बी कपड़े जो टुकुर खणी
अली असगर के नंढड़ो अमाम पढ़ावेन सही उन टाइम भी बिन मातम कयो आ जने ट्रे रुमाल जे हिस्से सां अली असगर जी तहतुल हनक वराए जेंदी हाय न निकती आ मां उन खां तो पुछां तहतुल हनक जिंदा जी होंदी आ हाय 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 ए तहतुल हनक वराए सुकलन वारन ते हथ रखी जेदी असगर अज मुजो पेकाणो वतन होजे मां दर दर ते वन्या हा तोखे पानी जरूर प्यारिया सैयद जेदो रबाब मां मजलूम आया मजबूर ना आया तू असगर संभाल वतन ते वनी असगर बचा शाम जाने तो मुझी ज़ैनब जाने हाय हाय शिमर जा तमाचा जानन तो सकीना जाने थोड़ो आवाज बताए सुन भी रोई जदी लख असगर हो जाने तुझे एक साहता कुर्बान कया लेकिन मौला मुझे असगर जो जुर्म केड़ो अज ट्रियों डी आ मुझे सगीर प्यासो सैयद जेदो रुबाब हाय हाय ये जुमलो सही मुखे डाढो रुआरी सैयद जेदो रुबाब अगर तुंदी मनशा है अगर तुंदी मर्जी आ तो मां असगर ला पानी घुरा हथ बदी जेदी प्यासो को हाय जा पानी न घुर जास आवाज़े छा गाला ची जेड़े टेम खांडी अकबर के बरछी लगी आ ना अली असगर ऊंचो वेण करे जेदो अकबर अजमा जवान हो जा वाह भाई वाह भाई वाह यार ता मसाइब जा आशिक अज़ादार हाय हाय मुझे इमाम बिला तशबी सगीर के ही अखयो हाँ मसाला अक्सर पढ़ंदा आहिनि तो साईं जो मौला तुके खाइण जो डा न थो इमाम हर शे खां वाकिफ जेदी मौला हिया न खणे से हिया खणे रुबाब चोर होई जेदी बाहरा अरब जी गर्मी तो हिया खणे तुंजो मुंह दो मैदान डा असगर जो मुंह दो मुंह डा जेतरो टाइम तो मैदान वींदे असगर मुखे दिसंदो हाय मां सोने पुत्र जो मोह दिसंदो सैयद मुझे इमाम यहाँ मसा लाए खणी आयस 9 लख फौज में हलचल मची वई चंदा हुसैन थकजी पियो आ कुरान खयो तो अचे सैयद जे दो सामित ना है नातिका हाय शिमर जे दो कुरान नथस कोई सगीरा हुसैन इनके छो खणी आयो आ गरीब जे दो एक ढुको पानी जो ताजे दरियान में कमी नहीं दी चंदा हुसैन प्यास पान के लगी थी नालो सगीर जो असगर घुरे तडींदा से जे अजादार के घर तई रोण वाना जाकिर शाह जो जुमलो याद रखे हुसैन ये दिसी जे दो असगर पानी घुरंदे जे तो बाबा दिल नथी जाए सैयद जे तो ट्रंडियन जो प्यासो आ छो न तो घुरे रोई जे तो किया घुरा हे न मुझे अकबर जा कातिल बाबा मां पानी घुरा मता अली अकबर जे हां असगर मुझे कातिलन का पानी घुरंदो रहो हाय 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 वाह भाई वाह भाई वाह भाई वाह सैयद जे तो अली असगर मां इमाम मां जाना थो इन्हन मुझे मां के ही हक न दिनो तो खे ही पानी न मिलंदे हुज तमाम कर जे तो बाबा पो तुंजे हथन ते न मुखे करबला जी गरम रेत ते सुमा बाबा आज मां पानी ये घुरा जी डाडी हक घुरियो वाह भाई वाह भाई मुझे इमाम सुमारे 3 दफा सगीर जो या अय्युहल मुस्लिमून अना अतशान मुसलमानों मा 3 ॾींहनि जो प्यासो आयो मातमी अदादार माहे मसाइब हर मजलिस में न पढ़ंदो आहे उख मसाइब आ सगीर ता मसाइब बुधण वारा आजादार मां पहिरे जुमले में समझिया तॾहिं शुरू कयो मातमी अदादार जेमल पानी घुरियई न यजीद जा 3000 सिपाही बे पास दे मोह करे चंदा उन्हनि खे ता मारियो जिन जा झोली वारा ई गाल्हाया
हाय हाय शिमर ड्रोड़ियो खेमे में आयो हुरमल कोई तीर अथई त खणी आ जी जेतरा तीर हा गाजी जे सीने ते लगी आ हाय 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 औलाद वारे जे लाए त ओखो मसाइब जेतरा तीर हा अब्बास जे सीने ते लगी आ हिक तीर बचो आ जिनो नालो आ शय शोभा ए ट्रिन नोकुन वारो तीर मांधाणीअ जे शक्ल वांगे मातमी अदादारो हुरमल चेदो ही असा अरबन पहलवानन कसम खयो ही तीर इंसानन ते न हलाईंदासे हाय हाय हे उहो तीर आ जे भजंदड़ हैवान के लगे त मोह भार जमीन ते किरी पवंदो हे तीर असा इंसानन ते न हलाईंदासे मातमी अदादारो शिमर चेदो जल्दी कर इयो तीर खणी आ पड़ा जवान वेण ओखो वेण आ जेडी मल तीर खणी आयो न ये सगीर ते नजर पियस जे तो तीर किंखे मारनो ओ जेको हुसैन सगीर खई बीठो जे तो मां इन खे तीर मारे मुंजो तीर भी ॾिसो सगीर भी मां जुमलो पढ़ा सही जे तां जे हाय अचे जे तो जल्दी कर तीर मार जेको कम अब्बास न कयो असगर थो करई खटियल जंग था हाराई पिया इन ज़ालिम कमान में तीर विदो जडे गोडी है एतरो तीर के छिकी कमान ही लोह जी एतरो छिकी जो है कमान जा सिरा मिली शायद तुम मुंहिंजी गाल न समझी हे सरा कमान जा मिली या एतरो तीर के छिके हाने तू जान या साइण रुबाब जाने रोण वारा कायनात में को एड़ो मंजर ॾिठो थी जो कातिल होजे 40 साल जो मक़तूल होजे 6 महीनन जो जडे तीर हलाइण जो इरादो कईन रुबाब साइण खेमे जे दर ते बीठी उच्चो वेण करे जदी अमा फिजा असगर जे कातिल के चो जंग होंदी ए नाल जवाना दे हाय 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 मासूम ते ज़रब चला नहीं मेरा नाजुक सांगा नाल सैयदा दे हिक तीर दे नाल हथ कंबियस तीर जमीन ते आयस बाबा बस लाइट या बंद कर मातमी अदादारो बियो दफो हथ कंबियस तीर जमीन ते आयस और साहब जडे ट्रियों दफो तीर जमीन ते आयस उन टाइम शिमर बाजू हलाए जे तो अरब जो वडो तीर अंदाज तीर छो थो करई जे तो जेन मल तीर थो हलाया तो सगीर न दसो कारी कनात दस अल्लाह जाने सगीर जी मां वा जेका जेदी पांजो तीर बिदस मुजो असगर बिदस हाय हाय लखवारी पड़ा बाबा मां नो करा ता रोण वारन जो नो करा मां मात इन जालिम तीर हलायो अली असगर जे गले में तीर लगो एतने सही 12 इमाम जो बेणा मुजो 12 इमाम फरमाए दो मुजो सलाम आ उन सगीर ते जेके हुरमल उहो तीर मारियो जो तीर लगण सा अली असगर हिन कन खा हिन कन ताई कुसी वई हाय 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 हुरमल जे हिक तीर सैयदन जा ब नुकसान कया बाबा हुरमल जे हिक तीर सैयदन जा ब नुकसान कया मुखा बुझे दी बिस्मिल्लाह से मां इया ही त गाल पे कया हुरमल जे हिक तीर सैयदन जा ब नुकसान कया हेडा असगर के गले में लगो हेडा निकरी हुसैन जे बाजू में लगो जिया बाजू में तीर लगो न अली असगर रुनो ना है मुस्कुराए थे तो बाबा मुझे अम्मा थे नाराज न थी जा तीर वडो हो मुझी गर्दन नंढड़ी या ज़हरा या ज़हरा या ज़हरा या ज़हरा हाय मां सदके थी
ता सॼो मसाइब न ॿुधी सघंदो। मुझे जिगर में ताकत ना है जो मां तोखे ॾसियां हुसैन सगीर जे गर्दन मां तीर कीअं कढियो आहे। मां मुहर्रम में अशरे में नौशरे जे पासे दे अॼु खां 2-3 साल पहिरियां मां सगीर जो तीर पढ़ियो त हुसैन हे तीर कीअं कढियो। मूंखे न गाज़ी जो कसम अध मजमे जा जवान बेहोश थी विया। मां उन ॾींहं खां पोइ पढ़णु छॾे ॾिनो त हुसैन तीर कढण कीअं सगीर जे गर्दन मां तीर कढियो। बस मां एतिरो पढ़ंदो आहियां उन ॾींहं खां पोइ जे हुसैन हेॾा पियो तीर कढे त बि ओतिरो नुक़सान पियो थिए। जे हेॾा तीर पियो कढे तॾहिं बि ओतिरो नुक़सान। हाय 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 साबिर हुसैन, वाह भाई वाह, वॾो जुमिलो चयो अथसि। ए मुंहिंजो इमाम हीअं कुठल पुट खे खणी मथा रुमाल ॾेई खेमे जे दर ते आया। बवेण ॿुधो ख़तम मजलिस, थोरो आवाज़ वधाएसि भाउ, मूंखे तकलीफ़ थी। हीअं कुठल पुट खे खणी खेमे जे दर ते मथा रुमाल ॾही ॾेढी अमल कंदा आहियो न, हिकु क़दम अॻिते 7 क़दम पोइ रोई चेदो कीअं खणी वञासि मथा रुबाब ॾिसी मरी न वञे। साईं रुबाब खां पहिरियां आई 4 साल जी बतूल। केड़ी बतूल जंहिंजे कननि जो रत शाम ताणी बंदि न थियो। बाबा बाबा मुंहिंजो असगर पाणी पी आयो। हुसैन चुप कया, भाउ जे चेहरे ता रुमाल हटाए जदी असगर सवेर त ॾाढी लोली ॾिनी मां बस न पियो करे। हाणे बाबे केड़ी लोली ॾिनी थी, रोअण खां बस करे वियो। रोई जदी असगर पाण अकेलो पानी पी आए छा थी पया, मूंखे भी गड वठी हलिया मां शिमर जे तमाचन खां बची वञा। वाह भाई वाह, वाह भाई वाह, वाह भाई, हौसले सां मुंहिंजा बच्चा, हौसले सां मुंहिंजा बच्चा, मौला तुंहिंजी जिंदगी दराज फरमाए। ए मुंहिंजो इमाम हीअं खणी बीठो अथसि, एॾा मासूमा जो वेण आहे। रोई जदी अम्मा हलिया असगर पानी पी आए। हेरा साईं रुबाब आई, रोण वारा एडा रुबाब हथ वधाया, हुसैन अली असगर ॾिनो। या ज़हरा झोली फैलावे बाबुल हवाए जो मसाइब तो पड़ा। हुसैन अली असगर ॾिनो आ, रुबाब जे हथन ते अली असगर हीअं आयो। ज़ार सही ता ॾिठो हूंदो जे घर में नंढी नंढी औलाद हुजे, जॾहिं पी थोरी देर जे लाइ ॿाहिरि खणी वेंदो आ, घर खणी ईंदो आ, ज़ार मां खे ॾींदो आ, मां हिकु दफ़ो बचे खे हीअं खणंदी। तूं मारे ॾिस त मां मंज़र बनाया तुंहिंजी हाय निकिरंदी। हुसैन अली असगर ॾिनो आ, रुबाब हीअं खयो आ, असगर जी गर्दन हीअं हुई। इएं कुठल गर्दन जे हेठां हथ रखियईंसि, उचो वेण करे जदी असगर माफ़ कजा, घुरियो त पाणी आई। सदके भाई, सदके ज़वार सही मौला जिंदगी दराज करे। ज़वार अली बिस्मिल्लाह। रोई जदी असगर माफ़ कजा, घुरियो त पाणी। असगर महांगी शे त न घुरे। रोई जदी असगर जे ज़ालिम तीर मारियई, उनके पांजी औलाद न हुई। शबीर रोई जद रुबाब कम बहन मां हुसैन हे खाया, तू असगर जी लाश खण त कब्र मां बनाया। शरीयत जो हुक्म आ, पुट मरी वने पी कब्र न बनाए, लहंदे कब्र में न ॾिसे। हुसैन एडो गरीब आ जे कब्र पाण बनाई। हाय कुठल पुट के कब्र में सुमारियई। रोई जदो रुबाब तू भी मिट्टी विझ त मां भी मिट्टी विझ। हाय हाय
गड जी पुत्र दफनायो मातमिन के मातम जी दावता और रुअण वारा नंढड़ा पैर ढकिया मां ॾिसंदी रही है सानुन ते मिठी आई रुबाब ॾिसंदी रही आ शिकम ते मिठी आई रुबाब ॾिसंदी रही आ जेड़ी मल सीने ते मिठी आई रुबाब आए हुसैन या हुसैन तुझो सीनो दुखे तो मातम न कर अली असगर रुबाब हलन लगी आ शबीर रोई जदो रुबाब काडे थी वने रोई जदी माला रहे थी गरमा मुझो असगर नरम अलमान लखवारी बाबा लखवारी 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 इडो गिरियो आ लगे थो के मासूम जी आमद कोई आयो हुजे या ना पर असगर जी मां त जरूर आई होंदी पर्दे में रुआंदी होंदी रोई रोई जांदी असगर घुरियो त पानी मरहबा मरहबा भाई मरहबा सही मौला तांजो रोन कबूल फरमाए और वणवारा रुबाब हलन लगिया शबीर पुत्र दफनायो किए दसिया शबीर किए दफनायो हिन पासे दे रोई जे दो अल्लाह मां गरीबा या ज़हरा या ज़हरा या ज़हरा या ज़हरा या ज़हरा ज़वार अल्लाह बख्श पुत्र दफनाए ता सबनी के वास्तो अली असगर जो लखवारी हाय हाय ज़वार ओखो सवाल क्यों थी मुखे मंजर याद ॾियाराए थी जडे मां पहरी ज़वारी करबला कई 2014 में जडे मां पहरी ज़वारी कई मां शबीर जे ज़री थे रात जो ठेमो मां खुदाम का पुछो तू बुधाए अली अकबर हिन पासे आ अली असगर हिन पासे आ मुखे अरबी में चई सैयद अजनिया तई अली असगर बाबे जे सीने ते सुतो पयो अलमान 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 ए मौलवी बैठा ता तस्दीक करायो अज बे अली असगर बाबा जे सीने ते सुतो पियो हुसैन दफनायो कोई त पुछे जाकिर शाह पी जो दफनायो हाय हाय पुत्र सुतो रहो 11 मुहर्रम थिया एकतर सर सांगुन ते सवार दिया और वण वारा उमर बिन साज दो वो किथे आज को पी जे हथर दे आयो शिमर जे दो मुखे 400 घोड़े सवार दे मां तोखे असगर गोले दिया हाने तू जान या अली असगर जाने 400 घोड़े सवार ने रेत में मारींदा रहा जेडी मल खोलिया ने दो मारियो असगर जी लाश ही बलदी या ज़हरा या ज़हरा या ज़हरा कर मातम अली असगर जो असगर जी लाश ही ने थे बलदी शिमर चे तो या लाश हेडे खणिया और रोण वारा जेडी मल नेज़ो खणिया ता सबनी के अली असगर जो वास्तो ता सबनी के आखिर ताई सैयद ता सबनी के अली असगर जो वास्तो रात जो टेम जिया रिवायत आहे मां पढ़ा जिया रिवायत आहे पढ़ा नाराज न थींदो पो तहां जानो त अली असगर जाने पढ़ा रिवायत जवान हाने तू जान या अली असगर जाने हाने जेतरो मातम करे सके कजामू थे नाराज न थी जा माता सबनी का इजाजत वरथिया शिमर जेदो इया लाश हेडे खणिया जेडी मल ने दो खणी आयो जालिम ने वेता असगर जी लाश लाथी और वणवारा असगर जी लाश जालिम खरम रे ते रखिया ये शिमर पाजो
गोडो असगर जे सीने ते रखियो ये जालिम जुल्फन में हाथ विदो ये असगर जे गर्दन ते खंजर हलाई और वारा मां खेमे जे दर था किरी पई उचो वेण फिर रोई छे थी जदा तारा फजर दा चढ़सी असगर पे मोरग बुले सैन बोली मां